रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के खरसिया विधानसभा क्षेत्र के ग्राम केंसरा में संगीतमय श्रीमद् भागवत ज्ञान कथा के रसधार हर पंडित ओम प्रकाश शर्मा द्वारा में रसपान कराए जावत हे, जहां कथा व्यास ओम प्रकाश शर्मा जी द्वारा भागवत गीता पुराण के कथा सार ला भाव भक्ति में पिरो करके श्रद्धालु भक्तगण मन ला भागवत कथा के गंगोत्री में डुबकी लगा करके कथा श्रवण घलो कराए जावत हे, जहां उक्त भागवत कथा के आयोजन में ग्रामवासी केंसरा के समस्त ग्रामवासी के अगुवाई में प्रति बच्छर आयोजन ला अपन सहभागिता घलो देवत हें, जहां ग्राम सरपंच केंसरा अशोक डनसेना, जनपद अध्यक्ष सुशील कुमार भोज सहित पंचगण ग्रामीण जन के उपस्थिति में सराहनीय कदम बने हावे, जहां प्रतिदिन रोजाना हजारों की तादाद में जनमानस मन भाव भक्ति के कथा में गोता घलो लगावत हे, जहां कथा के आयोजन में 27 मई से 4 जून तक निरंतर कथा के आयोजन में समस्त ग्रामवासी भक्तजन चरित्र के गंगोत्री में घलो बोहावत हे, जहां कपिल अवतार, ध्रुव प्रहलाद चरित्र, रामचरित्र, कृष्ण जन्म और बाल लीला सहित गोवर्धन पूजा, रुक्मणी विवाह और सुदामा चरित्र, तुलसी वर्ष पूर्णाहुति सहित कथा के आयोजन में समापन दिवस में महाप्रसाद के घलो आयोजन लग भागवत कथा स्थल ठौर केंसरा में किए जावत हे।